कश्मीर ज़िले जे असांजे महबूब दोस्त हर वक्त मोहब्बतूं अर्पींदड़ प्यारे भा आसिफ अली चाचड़ जो ख़ूबसूरत इंतखाब है। ये खूबसूरत नज़म जे नज़म जो उनवान है ओ चरिया हलूं खीर थरजे मथां। ओ चरिया हलूं खीर थरजे मथां, पाण रोले अचूं पाण में पाण खे किथो ॻोल्हे अचूं। ही सखर साध ॿेले जा रस्ता तके सा दरिया के केई दिलासा ॾियूं। ऐं लकी शाह जे चश्मनि में तोखे चुमी पो भिटाए ते हली था मोहब्बत पढ़ूं। मां त चाहियां थो त हाणे ईअं ई कजे, मां चाहियां थो त तुंहिंजे कुंवारनि चपनि ते को नज़म लिखिजे। मां चाहियां थो त तुंहिंजे कुंवारनि चपनि ते को नज़म लिखिजे। जीअं मच्छी थी ॼार में फासी पवे, तीअं तुंहिंजे वारनि जे वंग वंग में उलझी वञिजे। ओ मिठी हाण देर छाजी आ भला, ही प्रीत बेतहाशा वधी आ वई। ही थधो साह न कॾहिं लिकंदो हाणे, ओ सखिया हलूं ओ उथिया हलूं। ओ सखिया हलूं ओ उथिया हलूं, हाण मेहण जी मेहंदी लाए तुंहिंजे ज़ुल्फनि में सेवण जी सॻी मां हणा। ऐं कलाचे मोरड़े माग मथां हली कींझर हिंदोरे में लुॾी पोइ, वरी सभु लाड जी राति में दर्द छाणियूं। उतरजूं हवाऊं ऐं हीरूं मथे, मंछर खे ॾिसी वरी काछे हलूं। तूं मुंहिंजी आग हुजी मां तुंहिंजे पाछे हुजां, पिरीं सभु पसारे पोइ ईअं कजे। मां चाहियां थो त तूं मुंहिंजी मिठी जाना, तूं मिठी थी पवीं मां मदख़ून थी पवां। ओ चरिया हलूं खीर थरजे मथां, पाण रोले अचूं पाण में पाण खे किथो ॻोल्हे अचूं। ओ चरिया हलूं खीर थरजे मथां, ओ चरिया हलूं खीर थरजे मथां, ओ चरिया हलूं खीर थरजे मथां।